Bismillahirrahmanirrahim. Assalamu alaikum students. In today's lecture we have some more preposition exercises, and there are some MCQs of prepositions which will help you in different competitive exams and job tests. So let's start our today's lecture. Preposition जी exercise में असां वटि कुछ MCQs आहिनि जेके असां सॉल्व कंदासीं सम्झंदासीं त उन्हनि में उहो ऑप्शन जेको preposition आहे उहा छो यूज़ कयूं था, कहिड़े रूल तहत असां उन्हनि में उहा यूज़ था कयूं. So number 1 आहे you always do your work. हाणे टाइम जॾहिं बि लफ़्ज़ हुजे त पोइ असां हुन ते on time यूज़ कंदा आहियूं. You always do your work on time. So option C correct आहे. You always do your work on time. ऑन टाइम जो मतिलबु आहे वक़्त ते, ऐं इन टाइम जो मतिलबु आहे उन वक़्त खां पहिरियां. सो असां चऊं बहितर इहो आहे त ऑप्शन सी थींदो त तव्हां पंहिंजो कमु वक़्त ते कंदा आहियो, टाइम ते कंदा आहियो. आई विल बी वेरी केयरफुल. हाणे केयरफुल सां प्रीपोजिशन हूअं यूज़ थींदी आहे अबाउट, पर हिते हिन सेंटेंस में हिकु त ऑप्शन कोन्हे अबाउट, ऐं ॿियो फ्यूचर जी ॻाल्हि थो करे त मां फ्यूचर में इन ॻाल्हि जो ख़्यालु कंदुसि. त आई विल बी वेरी केयरफुल इन फ्यूचर. A option is correct. Next is man does not live dash bread. So man does not live on bread alone. On bread. कंहिं शइ ते पलजण या उहा उन शइ ते हलण, त हिते preposition कहिड़ी यूज़ कंदासीं? C on. Allah created man. हाणे हिते क्रिएट या असां मेक बि पढ़ियो हुयोसीं त हिकिड़ो हूंदो आहे मेड ऑफ, ॿियो हूंदो आहे मेड फ्रॉम. त इहो थींदो मेड फ्रॉम. सो क्रिएटेड फ्रॉम. अलाह क्रिएटेड मेन फ्रॉम क्ले. असां मेड ऑफ ऐं मेड फ्रॉम में डिफरेंस बि पढ़ियो आहे त जॾहिं हिकु शइ जी असलियत ख़तमु थी वञे, जंहिं शइ जी ठहियलु आहे हिकिड़ी शइ असलियत ख़तमु थी वञे त पोइ असां हुते मेड फ्रॉम यूज़ कंदासीं. ऐं अगरि उहा शइ असां ज़ाहिर ॾिसी था सघूं हुन में जंहिंजी उहा ठहियलु आहे को बि ऑब्जेक्ट, त उते असां मेड ऑफ यूज़ कंदा आहियूं. फॉर एग्ज़ाम्पल हिते किले जी ॻाल्हि थो करे, मिटीअ जी, त इंसानु मिटीअ मां ठहियलु आहे, पर हिते असांखे मिटी ॾिसण में न ईंदी न बज़ाहिर, त हिते असां मेड फ्रॉम हणंदासीं, क्रिएटेड फ्रॉम. सो क्रिएटेड ऑफ न थींदो. द स्काई इज़ डैश अस. हाणे हिते स्काई इज़ ओवर अस थींदो. का शइ जेकॾहिं हिकिड़ी को बि ऑब्जेक्ट आहे या का शइ आहे, जीअं इंसानु आहियूं असां, हुन जे मथां का ॿी शइ अहिड़ी तरीक़े सां हुजे जो हुनखे पूरो कवर करे छॾे, त उहो ओवर असां हुते प्रीपोजिशन इस्तेमालु कंदा आहियूं. अबव तॾहिं थींदो आहे जॾहिं का शइ ॿी शइ जे मथां हुजे पर कवर न करेसि. फॉर एग्ज़ाम्पल हीअ जेकॾहिं हिकिड़ो हिते माण्हू बीठो आहे ऐं उन जे मथां का कुझु अहिड़ी शइ हुजे जेका हुनखे कवर नथी करे, जस्ट मथां आहे, त उहा हिते अबव थिए थी, राइट. ऐं उन जे मथां टच में आहे त पोइ असां चऊं ऑन. सो हिते ओवर प्रीपोजिशन पवंदी, आसमान असांजे मथां आहे. बी. द क्लॉथ इज़ सोल्ड डैश द मीटर. हाणे जॾहिं बि असां ईअं सेंटेंस चऊं त हीअ शइ मीटर जे हिसाब सां थी खपे, फुटनि जे हिसाब सां थी खपे, किलोग्रामनि जे हिसाब सां थी खपे, त उते असां बाय यूज़ कंदा आहियूं. ऐं बाय सां गॾु आर्टिकल ज़रूरु यूज़ करिणो आहे. हिते बाय द मीटर थींदो. IB जो जेको सिंपल पेपर आहे उन में इंटरमीडिएट कैटेगरी आहे या ग्रेजुएशन आहे कहिड़ी आहे, उन में उन्हनि क्वेश्चन इहो ॾिनो आहे, द क्लॉथ्स इज़ सोल्ड डैश मीटर. त उन्हनि हिकिड़ी ग़लती कई आहे, उते आर्टिकल यूज़ न कयो अथनि. इहा ग़लती आहे. आर्टिकल अगरि असां यूज़ न कंदासीं त सेंटेंस ग़लति थी वेंदो. सो बाय सां बाय द मीटर इन फ्रेज़ में आर्टिकल असांखे ज़रूरु यूज़ करिणो आहे. सो द क्लॉथ इज़ सोल्ड बाय द मीटर. ऑप्शन बी इज़ करेक्ट. नेक्स्ट आहे वी ओनली सेल इट बाय द इंचिज़. असां हुनखे सिर्फ़ु इंचनि जे हिसाब सां खपाईंदा आहियूं का बि शइ, त पोइ हिते बि साॻी प्रीपोजिशन इस्तेमालु थींदी, बाय द इंचिज़. बाय बि असां इस्तेमालु कईसीं ऐं द बि असांखे हिते ज़रूरु इस्तेमालु करणी आहे. डोंट फॉरगेट टू यूज़ आर्टिकल. दे आर पेड. ॾिसो हाणे इहो बि सेंटेंस साॻे तरीक़े जो आहे, त मां तव्हांखे कलाक जा हेतिरा ॾिना था वञनि, तव्हांखे कलाक जे हिसाब सां पे कयो वेंदो, त पोइ दे आर पेड बाय द आवर. ऑप्शन बी इज़ करेक्ट. ही इज़ अ मैन ऑफ वर्ड. मां चवंदा आहियूं न हीअ ज़बान जो पको आहे ऐं ज़बान वारो माण्हू आहे, त ही इज़ अ मैन ऑफ वर्ड. ऑप्शन ए इज़ करेक्ट. ही वॉज़. हाणे हिते कहिड़ी प्रीपोजिशन यूज़ थींदी? ही वॉज़ डैश द पार्टी, इन द पार्टी, ऑन द पार्टी, एट द पार्टी या ड्यूरिंग द पार्टी.
त पार्टी जी जॾहिं बि असां ॻाल्हि था कयूं त पोइ असां हुते एट द पार्टी चवंदासीं आई वॉज एट द पार्टी आई वोक अप एट नाइट असां नाइट सां एट यूज़ कंदा आहियूं आई वोक अप एट नाइट पर हिन सेंटेंस में द यूज़ थियल आहे नाइट सां गॾु जॾहिं बि असां नाइट सां द यूज़ कंदासीं त उन जो मतिलबु आहे त उन राति जे दौरान ई विच में कंहिं अरसे में त पोइ आई वोक अप इन द नाइट हिते असांखे ॾिसो ध्यानु करिणो आहे त नाइट सां प्रीपोजिशन एट यूज़ थींदी आहे पर उहो थींदो आहे एट नाइट जस्ट आर्टिकल हुन में यूज़ न थियल हूंदो आहे जॾहिं आर्टिकल यूज़ थियल हुजे मतिलबु द यूज़ थियल हुजे त असां हुन में एट न यूज़ कंदासीं असां हुते इन यूज़ कंदासीं इन द नाइट मतिलबु सॼी राति या हुन राति में कंहिं हिसे में हू जेको आहे सो जाॻे थो या मां जाॻां थो त आई वोक अप इन द नाइट ऐं जेकॾहिं द यूज़ न थियल हुजे हा आई वोक अप एट नाइट आई विल लीव स्कूल डैश दिस ईयर हाणे हिन में प्रीपोजिशन यूज़ का बि न थींदी आई विल लीव स्कूल दिस ईयर ई थींदो बसि प्रीपोजिशन यूज़ न थींदी छाकाणि त असां पढ़ियो आहे त दिस लास्ट ऐं नेक्स्ट हूंदा त उन्हनि ते प्रीपोजिशन यूज़ न थींदी द ग्रुप सेट ऑफ डैश येस्टरडे मॉर्निंग इहो बि सेंटेंस आहे जंहिं ते प्रीपोजिशन यूज़ न थींदी येस्टरडे हुजे टुमारो हुजे दिस हुजे नेक्स्ट हुजे प्रीपोजिशन इस्तेमालु न थींदी दे विल नॉट टेक एनी प्रीपोजिशन देयर इज़ नो सब्स्टिट्यूट माना उन जो बदल या उन जो रदो बदल जीअं चवंदा आहियूं हिकिड़ी शइ खे हटाए वरी उन जॻह ते ॿी आणे सघिजे सो देयर इज़ नो सब्स्टिट्यूट फॉर मीट ऑप्शन बी करेक्ट आहे सब्स्टिट्यूट फॉर थींदो डू यू नो अबाउट माजिद्स रिलेशनशिप डैश ईमा हाणे रिलेशनशिप सां ॿ प्रीपोजिशन्स इस्तेमालु थींदियूं आहिनि विथ बि यूज़ थी सघे थी बिटवीन बि यूज़ थी सघे थी पर हिते जॾहिं हिकु माण्हूअ जी ॿी माण्हूअ सां रिलेशनशिप हुजे त विथ ऐं ॿिनि माण्हुनि जे विच में रिलेशनशिप हुजे त पोइ बिटवीन सो डू यू नो अबाउट माजिद्स रिलेशनशिप विथ ईमा ही हैज़ नो एपेटाइट हाणे हिते एपेटाइट सां प्रीपोजिशन कहिड़ी इस्तेमालु थींदी फॉर हाणे हिन में इहा ॻाल्हि यादि करण जी आहे त जॾहिं बि ही नाउन्स हुजनि जीअं नीड विश रिक्वेस्ट इहे सभई फॉर प्रीपोजिशन खणंदा या डिज़ायर डिमांड टेस्ट इन्हनि सां फॉर यूज़ थींदी हमेशह ही इज़ नॉट केपेबल ऑफ डूइंग दिस वर्क केपेबल माना लाइक त केपेबल प्रीपोजिशन ऑफ खणंदो आहे ऐं अकस्टम्ड त अकस्टम्ड सां प्रीपोजिशन थींदी यूज़ टू ही इज़ नॉट अकस्टम्ड टू नॉइज़ आदि सिंधी में अकस्टम जी माना हूंदी आहे आदि हुनखे गोड़ जी आदत न आहे आई एम फोनिंग डैश द ऑफिस हाणे फ़ोन यानी कि कॉल इन सां बि प्रीपोजिशन यूज़ न थींदी आहे नन ऑफ देम थींदो आई एम फोनिंग द ऑफिस वी स्पेंड मच मनी ऑन क्लॉथ्स ऑप्शन सी थींदो असां कपिड़नि ते तमामु घणो पैसो ख़र्च कयो डोंट फॉरगेट टू थैंक यासिर डैश हिज हेल्प फॉर हिज हेल्प यासिर खे हुनजी हेल्प लाइ शुक्रियो करणु न विसारींदा थैंक यू करणु न विसारींदा सो थैंक फॉर हेल्प थींदो आहे देयर इज़ स्टिल नो क्योर सां प्रीपोजिशन लॻंदी आहे फॉर देयर इज़ नो cure for common cold option A correct let's congratulate him dash his success so this question is for you agar तव्हांखे इन जो जवाब ख़बर आहे या ऑप्शन ख़बर आहे त डू कमेंट योर आंसर एंड असां इन खां अलावा कुझु ॿियूं प्रीपोजिशन्स बि आहिनि जेके डिस्कस कंदासीं नेक्स्ट लेक्चर में इन तरीक़े सां MCQs बि उन्हनि जा सॉल्व कंदासीं प्रैक्टिस जे लाइ ऐं उन्हनि जो यूज़ बि सम्झंदासीं that's why it's enough up to here. Thank you very much. See you in the next video. Thanks for watching.